जी मम्मी जी का मार उतीरा तरतरा के बियाह करवैलस मझिली अब मार दिन भर कच कच कइले रहते से अपने में उहे बतिया नौकरी करके समझावत नहीं तो ओकरा खराब लागत रहे बतिया हमार बहिनिया के देख के रौरा जरे ना यही से नहीं की करे तो अब नीक न होता हो जब हमारा के मरी ठीक वो है एक को हतनी नून भरे के जगह नहीं के छोड़ तो बहिनिया के काहे तन तो इज्जत करती है। अच्छा ये बताओ कनी जीवन लड़की कुंवारे पे आके खूब देख ले लिया सुन ले लिया तुम इथे हुई हो एगो रही त नया नहराइल बे चलो भाई अब तो वो तिराई रहती है जी बताई छोटकी हमरा के हेया के बैठल है ठीक नु तो ओकरा लागल के हमके मनमान करती है हाथ ध के झटक से कले के लागत है कितना ओकर ह के हिस्सा चलता तो मनमान कर तो ओकरा के करत नहीं एक चलते तो उनको गत करत कालू ये कहते रे हमर लुगा दे तो कहते कैसन तो लुगा रे आ त बियाह में जोन देले रहते on ई बड़ा ई करा ले जाके उ कलई मझिली हां कहते तो बियाह में लुगा अपन देले रही नो दे हमर लुगा तो वो ले जाके फेंक दे कहते बड़ा लुगा देले बड़ वो झना काहे दिया ठीक हो बड़ अरे तो कुंवारे पे लोला रहे तारे याद नहीं के पड़त आई जाते जे इति कइले रहे कैसे तब का आमा खातिर ओकरे आमा ले रही त कुंवारे पे उ तो ई तो तनी सौ गाँव खाले उ तो चिको ना ओठे पे जब ओइसे बचिया देखा आपन इज्जत छुपाए के बनू तो कनी ले बोलबे मत कर तू ना तो बोली हो कनी के बीच में का मतलब रखे के बाजी हमरा के लौरो लिट्टी करियो त अपने आप में ना तो हमरा जाई हमरा का मतलब बा कौन के हमनी के मन से बियाह शादी भइल बा आपन से कइले माने जानम बबुआ जी या घर उ जाना कर ना तिया खाली हमर लइका इति कइले सो ना तो हम ना बियाह कर दे रही पिन मरले है मझिली ना तो हुनकर कहां अथुरा है उतला जात डेरात रहबे कइना ई पिन मरले रहे ई है बबुआ जी हम करवा दे हम कर बबुआ जी बुक लेके झोक हां झोक ना और सवेरे सवेरे तुरंत निकल वो सूता है ये कौन कोई लाई गया हां किचन का बर्तन में जलाई है पोछला है उछला पुलिस कोई लाई है ऊपर जाके चूल्हो लिपल है हां तो करम तब उठल है चाय मम्मी जी चाय बैठे है ना तब जाके उठल है कोने ना मर जाता तो हम ना बोले कोनी हमारा कौन काम है छोड़ी हमनी के बहरी के देखे के बहनी के दुगो भोके घर के देखे के बा पानी के है गहुआ ले जाके आ पिसा के आ थुकर देही तो वही से न बिना तनी फटा पता नहीं को वही नहीं के कुछ नहीं के तनी मनी जौ बाटे त का हो गई ना पिसा जाए अरे ना हो उठिन घासिए ना होके मुंगेरवा उहे होवे बाई सब धोवत रही जी धोवली ना तो उतिरा गई रहे कुला एका गो जो नीचे सोचा तनी फटा के तनी गर्दन निकल जाओ ओकरा बाद में देते हम जाना तनी बोरवा ले ले आवा जा कौन वाला गहूं पिसाए खातिर फटा कोही में ध दे में चल जे समा के पिसाए खातिर चली ठीक बोली याद देता जा ले ना कोई का कर जी मां का हो चलो नहीं तो ना चलो ना का आ हेरा मामा हम देख लइए कहाला बाबुआ के छोटका के रोहिता के देनी फेंके के यही में लिया के डाल देले बा मोइला से भला का चल ना गइल जी ना ओइ में पीसिए देल रहत ओइसन फटा के दिबे ना हमर मन ना मन सुखल को गहुमा इहो ठीक है न कहती है ई बड़ जेठ बिया ते उ कइले ही नहीं के तो उ करी ओकरो ना के ना बुझे लोही कर कहत रही ता हो नत करे तो नत करे हां ये सब हाल चाल ठीक है ना अपन सब बताओ सब घर के काम धंधा ना होखेला खाली फोन पर लागल रहबो तो सब काम धंधा हो जाई ना हां देख हमार फोन मत देख दीजिए ठीक बा देख जे दीदियो दिया के ना तब ना फोन करता नहीं है महाभारत होता अरे करे मत कर जल्दी सुन तर हम जेठानी बानी कौन था दीदिया नहीं थी तो जेठानी वाली तो का करे कपार में धरा के चढ़ा ली था अच्छा तू हमारे कपड़ा पर चढ़ के नाच नचाबू देख जम काम कर ले कर हमरा से बोल मत ज्यादा काम करला नौकरानी दे पूछो ना कपड़ा में फेंक दे बुकार रख दे लगाओ फेकअप नहीं लगाओ हमारे जानू ना जी बहिन के नाता इस तरीके मत चला के ना दीदिया करे कुछ ना करी दिन भर में कोच कर भर के आधा दे भइल रहत टुए आ कपार पर पसने एरी मारता अरे कर तोरा के अंदर छोड़ द जी छोड़ दे मुत ये भेटाई ना जन गुटू गुटू खाता रे तो बानी के हमरा के बना के देबू त खाई नहीं काम तो चाह करने पछताओ दे हमने के तो पछताओ दे तोरा बियाह अपना देवर से करवा के हाथे गोड़े गिरनी गोतनी के असास के कि ना करवा दे एजे के मिलाल जाए हमार पे चल के हमार काम करे खातिर हम शादी करवाइले माने हम खुद अपने से शादी हमारा उम्मीद नहीं कि तू हमार काम करबू जनू नु कोनो उम्मीद नहीं खे चल अंदर झोटा अभी तक ना दे जनता तो हम काम दे ना आऊ तो कहा कि हमरा से बोला मत यहाँ हारा नहीं का हारा भइल बड़ू तू मन के बिगड़ी भइल बड़ी काला के नाल के बिगड़ी बाद में का सुधरी हां लो लागो रहू हम जानी कि हमरा भिड़ी रहबू ना ततरा लो ता ना बाजी बहिन बहिन समझ के मिल व्यवहार हम कराओ नहीं जानी कि तू हमरा से तना बजबू
अरे दादा जोन तार लूर बाटे न काल गुने अलगा हो जाई नु तब अलगा हो जाके करा के तान तल के करा के आए घर पे तो लाज नहीं खिलावत रे अरे लाज हमरे लगे, पानी लाज करावत लगे। री समर पानी का सास ननद के नजर में आ बतने के नजर में मेहरा करावत री सब यार नन जेठनी जानत नहीं कि जाके के दांत पहले से झगड़ा ओए तो तारा का नहीं देख ले तुम्हारे पास टोला हिले रहू तो आज टोला हिले तो नहीं खाती में जानत हो तो कइले बाड़ू काहे शादी करेगी हमार जब तोले रहे तो ओके ठीक है तो उजर उजर मांग रहे तो घुमा तू कि टिकाइत ना लाल लोग करो लगा ना रहे नहीं रहू हमार एथी मानो जान जाके तार मांग टिकावा देनी तारा के एगो घर दिवा देनी तारा के मरो दिन तो मिली त ना घुमा तो ऐसे ही बाड़े बहिला नहीं किनियो देख ज्यादा बोल मत ठीक बा आंख मत देखाओ छुटी हमरा जान जो तार घर तुम डराई ना हमू तो से डरा के नहीं थी हां तो देखो जो नौता बताऊ ने रही तार कागज हम ओकना नाम से ना तारा का वजह में नहीं रहा जन का की तरह ने चल चले बड़े छुट्टी हनी छुट्टी नहीं गड़वा के तरफ मसल देबू हम छटपटा हम कुछ करब ना तू मसल दे का हमू तारा के मसल दे बाबा ही ने गुस्सा करे भी तो चल जा आ छोड़ तनी जतनी अपने बनाई अपने खाई हम ठिका नहीं खिले जा खा जा हम बना के खा ले एटा जन रोहन बाटे नु तो जन रोहन बाटे छटपटा मोरा भी कोई पूछी ना तो रखे तो कोई नहीं पूछी का होइलो मझलो ए लाजा कर बाहर जा कौन घरवा में इज्जत ना हो दुआरी पे मेहरा चरवा के देखल त की का के बोलता का हो ए दीदी जी हमरा का मत समझाई हां एकरा के समझाई हमरा बस के बात नहीं है सब हमरा के मत सुना हमनी के तहारा के जानत है कि इनका के पहले जानत है का पूरा देवरा के में हम ना यहां भी तू ना मारता का बानी हम तो ऐसे समझदार नहीं हमरा के कोई समझाए खातिर मत आवे देखो तने का जुबान ई समझदार वाली कहते वाली समझदार वाली जाए तो जे चुप कर दे मां समझदार हो जा खूब समझदारी तो के आगे पीछे झूला तक देखा तनी चलो शादी का करा दे मन से तने कि नौकर बन के अरे तारे जॉब करा दे तारे जीवन पार करा देनी जमून ना पिटाई ना खेलाई जान जा माई शादी नहीं करत का बाबू शादी नहीं लेका भागत तो कौन है उड़ हरा तू रखले ना ऊपर संग भाग दी तू तू तो रख लई रही कौ देख रहे थे कहिए देख रहे हमरा इधर रख साक रख लई रही जात रही रात रात मिले तो कावाए पर ले कह रही तू मिला में आओ तू मिला हो तू मिला कावाए पर ले से कह बड़े को ठीक है सासो दे हमरा के तू काहे कली ह हसो दे रे पहले बात करत रही तो करत रही तू काहे कली ह करते अच्छा रुक जा तू रुक जाओ ना तू ही रह तो हम ही रह ना बोल दिस रे हम ना मारम देखा तनी के करता तू है बाप हो बाप है मेहरानू भैया किसान साला कहीं का ऐसा लड़तिया तुरा तुरा के कूद कूद के लड़तिया सबक हमरा कतना रहे कि हमार मेहरानू आई तो हमरा के आजी कहिया हो कही बताओ फोन पे कैसे आजी हो कहत रहे हैं बुझाई कि हमार दिल के करेजा जीत ले बिया अयो अब हम का कहीं गाँव घर में हम लाजे नहीं कहत कि हमार मेहरानू से बोल ले तो हमरे के 4 गो थुपी हसन लो उतर आई रह दाई रह तू ही कि बियाह कल हाँ मन तो करता कि हम का जी देवर जी हाँ, ए जी का भौजी। बैठ के करता है असही हो बैठ भी जान तड़ू बड़ा हवा बढ़िया लगता तो कहलन कि चल ना जवन बतिया अकेले में बड़ा बड़ा तो ओकर मुंह पर बोलती तक जन का कोनो फर्क पड़ी कुछ सोची त कौन बात ये सब बतिया हाँ। तनी समझैती ओकरा के करा के हो अपन मौगी के कह देंगे तनी एथी में रहो औदा में कल बड़ हली त हमर बड़े के दर्जा आ जाए तो अभी छोट बिया लड़का बिया ना बुद्धि बिया ना समझ बिया छोट का के बिया जी कोइसन छोट काची छोट ससुरा में आगुली अभी उ छोटे बड़ी आदमी एक खातिर बिया शादी हम कराइली रे माई भी रे भौजी भी हाथ गोड़ जोड़ने के ना मम्मी जी हो जाती ना मम्मी जी हो जाती एक दिन खातिर देखे खातिर नु और औरो के समझावत बोलत नहीं थी देखो ऐसा बात नहीं खे अब मान लो कि जौन बतिया हम समझाई उतार छोट बहन या तू थप्पड़ मारियो के तू समझा सकेलू ए में कौन ना ए दादा अब हमार कौन हक बा हमार हक अब नहीं खे वो बियाह हो गेलू मरद वाली नु हो गेल बियाह मरद वाली हो गेल बियाह हमार जौन भी एहसान हुआ बा एहसान ऐसा नहीं हमर खातिर कुछ नहीं कइलो कर कहे के मतलब ई बा जान जाए अच्छा जाए तो लड़ती है झगड़ती है तो तोहरे न बहनी आइया हां दुगो तू ही बात महटिया लब हम ये न कह काहे मोहटियाई जी कोई काहे कोई मोहटियाई आई कर सम कम बनी के मोहटिया के रही आ अब मान ल तू कमे नहीं खू उ कमे नहीं खे तू बड़ू 100 ग्राम तू कहते हम बानी 700 ग्राम तब तो भइल नु रावर मुंह देख के का हम बनी जी बानी हमें जुगे धरती पे लय तू का करता है हो का है माने
सब जानता नहीं चक्कर चलता ना हमरा करे रहो कब हम जानता नहीं फसाने के फेरा में लगल बिया कि कैसे हमरा रे रही हां का है माने हमें हीरा कंपनी के मालिक का भइल बानी कि मैंने सब कोई हमारा का सोचा था कि फसावे के त कोई फसा कर रख दिन का टिका ही पूजा ने दे बिया या के दे फसैले ना सच बताए फसैले रहे कि नहीं फसैले रहे कैसे फसावल जा रहे हम तो बुझाइबे ना करला ए देवर जी रखले रहे 4 गो निहरा में त ना जानी तू तो रखले रखले ना बोल मां राजन मिश्रे खिलौड़िया नहीं के बोलता ना भर समझ ले बाड़ू गांव के बेटा मने तो सना छूटल सुना एगो बात बताओ तनी हमारा भी हाला मत तू हाला मत कर छिना से बात नहीं करी ना मारा मुंह में सोचिया जी मुंह खबे रे खिलवाड़ी कहीं कहत नहीं देवर जी समझा दे अपन मेरा हमर बहुत ही हरामी भी हो कौनो ना तारीफ नहीं थे हम जाना थी कुल बार पूछा थी काहे बोलता नहीं अगर समझ में आता ना हम जी बोलती रे सलाद तक हम रखा रखा फसा फसा का हाल नहीं जान ए देवर जी ऊ रखले बिया ऊ कइले बिया समझा दी जनिस ना तू तने थी ना जो पर समझना जान से बोलत रहनी ना सब जानती रह के काहे खातिर बोलत रहनी हमरा के हां रे दादा ई कैसे बोलती है रे हमर तो बुझाते नहीं के काहे कैसे बोलता नहीं का कैसे बोलता नहीं जा हम तो जानी कि नदी नहर पी गोलू गंगो पी गोलू जे तारा काम का कहीं अब गंगो पी गिन उतार के स्वर्ग बना देले बानी चल एक से भाग मत हमर दिमाग करे खोजेनु चल आई घर में आई घर में कहीं आई ना काम बा का पोथी पत्तर का हमर के बाच के पढ़ाई बे की हइसे रहल जाला जी हइसे कहल जाला जी घरवा में जन पतिया के बाबू जी के पतिया ले हमरा से बदमाश कहीं क्या बोलत है कैसे ही पहले लांग में मछली अरे मछली का करतेस रे छुटकी कहन जे कामे नहीं करेले आज तक कोनो जानी कह देनी जाके काम नहीं करथिया ना हो ना तू कितना काम करे ये नहीं थे जान तारा के सब जान तू कितना काम कर आवा है जे बैठ छोड़ हैरान हो गल आवा है जे बैठ का हो आ तोरा से एगो बात पूछतनी कगो रखले रहिस काचे जी अरे भतार नैहर में कगो रखले रह तू बताओ कगो रखले रहू ई का कहतानी जी हम कहतनी त हमर से कहवावत हो जा अपने में राखा खोल के बात बतिया जा कहवा देलस रौदा से के कहवा देलस अपने में जब झगड़ा करतो सब तब कहतो सब ते रखलिस आई बड़की पतोय के भीरी हम का बोली तोहनी के तू का कहती निमन तोहनी के कहतिया ते तो घर धधाई रहिस हमर बहिनिया ले बियाह करा दी देवरा के बहिनिया ले बियाह करा दी ए मम्मी जी हमरा ये नहीं कि मतलब कुल मिला के बस हमारे गलती बटुए हैं रौरा अपना बेटा के ना परिचय नहीं करा खाती हमें खाली साज डाला दौरा आती को भेज के कदल रही हम तो परिछले रही तार मन रखनी त जाय द घर में के माजी पतोय के कहत के हम अपन पुतवा के जान से मार के घर में नहीं आ गेल बानी त सब करे के भारी हो गेल बानी देखो तू त हमारा मुंहे बोला मत तू त कुंवारे में देख जनन देखनी तारे के तोही बेरम जान त तू कतरा छल छबीली बाड़ी त काहे के कइली मत कइले रहती शादी काहे के करबे नहीं जा देखला ना देख ले जेकरा बारे में हमरा से मत बोली वो ठीक आज हो गल काटी है बच्चे ने सिखात रही ते मझली मत करवाओ बियाह ना त कल बोले ते ही खराब हो जाए त नाम मम्मी जी हमनी के मिल के दोनों बहिन रह जा अब ना मिल के रह के जा जानत रहे का अपना कराक्सी ना जाई घर में के जानत रहे जे तू नहीं जानत रहे कि नागिन जैसन डसे लगबू एगो बात कहतनी अगर रहे के बाद दोनों जानी के न त इज्जत ले भाव पानी से रह जा टोलो मोहल्ला कहते बा हंसते बा त तहारो दुगो पत्तो ही उतर गेल बेसन एके बहिन ऐसन लेकिन कुटिन बुझा त सवतो ले बेहद कइले बैसन झगड़ा समझ गेलू त तने नीमन से रह जा तू ही बड़ बा हुआ एगो बतिया सही जेबू त इथि ना हो जेबू छोट ना हो जेबू आ ई त ओसन बोले नहीं काहे त सोही हमरे नहीं हम काहे सोही त का चाहे रोज इथि करबू से हां त कोई हमरा कपार पे इंदा हम चुपचाप देखम ना हमहु चल जितना हमरा से हो पाई हम मुंह चला दे पतेला खींच चलावा ना तनी चलावा ना तुम ना चुप रहबो त लाज नहीं लागत काला जी काला ई बड़ बहिन नइया बड़ बहन के एकर का मतलब कुछ करी ई खेलवड़िया के लाज बटे जी खेलवड़िया के तू लाज देख बा खेलवड़िया अपने के देख तू हमारा के का देखतली बोलम कि ना बोलम चुप रह के करा के हम का चुप रही हम का चुप जौन बुझाई जौन करल हम ही ओइसन बारी करनी तो जन को समझावे अब वो बड़की के कहला लाग न त हम अइबे ना करती तो हमरा के बोलैला सके आई मत समझाई नहीं तो रे बिना रुकल रहल काम ना तारा बिना सब रुकल बटू ना जानल हो जा जा करे छे हमरा के मत छे जा हम एको काम नहीं बाप मिजाज खराब हो जाता रे छोटी ला तेरे तने एक गिलास पानी हमरा के का जी
ली अरे साला हम कुकुर ना हनी आदमी हनी हो तोर मरद हनी ना पी पानी देइए ना देनी पी साला कहीं एकर से बढ़िया हम गढ़ई में मुंह लगा के पी ले पानी देता इसके ते कोनो खीस निकालता है देखे हम खीस नहीं की निकालते रह पे हम घर में के बात सुन के एकदम कान में पक गइल बा काउची तोरा टेंशन हो गइल हमर तब जात लेके कमाता नहीं हम खियावत नहीं हम हां आते पलंग पे सुता तइस चितानी आ तब तोरा कुछ लूरे के आनी के हो रौरा हमर सुतल लगली निहारे आ भर देलस कान रौर हम जानत नहीं हम खलवाड़िया कुछ सिखा के भेजलस ये तबे इतना बोलत नहीं रौरा तने लोला कम बजावो सुन ल आइल बड़ू नैहर ना हो ई ससुरा हो आ कैसे रहल जाला सोच ल समझ ल बात बुझा तनु काची कैसे रह जाला जी काची कैसे हम कैसे रहता नहीं घर में सब कोई जैसे रहता वैसे ना हम रहता नहीं हमरा के मरबे का रौरा के मारत नहीं खी तरौगा काहे बोलत इस कॉल करे न तिया कहीं का कैसे ते बोलत रे ऐसे कहू ना समय आई ना तो वो बोल दे सुन एगो बात कह दे तनी तोर बड़की ना भेटनु त आई ना रह तू हे जो राजवा के रानी बने हां जाना थी तो ओकरा के रखले वाला रख लो ओकरा के रखले रहती नु त तोहरा के ना कहित नु कि आवा हमर बहिन है घर में हमर सवत बने रहे देखा ज्यादा बोलो मत बदमाशी कहीं का देखा कहली बिया कहेला बन देखा एक से बढ़िया साला कहीं कम कनियो जाने क्यों मत पिया हमरा कोनो काम फिकर नहीं थे हां सोच तो नहीं कि एकरा के जवन कहीं ते मने करी भाई बनी हम नो कराइल बानी ज्यादा हम नहीं कहला तनी सुते नमस्कार प्रणाम हम निकिरण सिंह हमने अपन टीम भाई हमने के पारिवारिक वीडियो अच्छा लगता है दिल से लाइक शेयर कमेंट करते रह जाइए सुख शांति विदाई अगले वीडियो में फिर से मिलेंगे बाय बाय।